बड़े बड़े ब्याह् दिक्खे, मगर नेहा ब्याह् निं दिक्खेआ कुतै। हले कल्लै दी तुसेंगी गल्ल सनां, कल में इक ब्याह् च बगैर सद्दे अंदर बड़ी गेआ ते उत्थै केह् दिक्खना, अपने हत्थें प्लेट देआ दे, कन्नै ला दे मत्थे तिलक। क्या बात ऐ! गऊ दी सघंद ऐ, परमात्मा जानदा ऐ, रूह खुश होई गेई। में आखां, कदें ऐसी इज्जत कुसै ने दित्ती निं। ते में बस बंदे दी इन्ना गै पुच्छेआ, में, "महाराज, तुं'दी परंपरा मिगी बड़ी शैल लग्गी।" अग्गूं बंदा पता केह् आखदा? इन्नी इज्जत दित्ती उ'न्नै मिगी। आखा, "परंपरा पुरंपरा कोई निं, इत्थै साले केईं ते बगैर सद्दे बड़ी जंदे न, ते दूआ इक प्लेट लेइयै फिर दूई बी लैंदे न। ओह्, इत्थै 2000 रपेऽ कैटरिंग सिस्टम ऐ, तिलक लग्गी गेआ ना, चल, एह्दा मतलब तूं प्लेट लेई लेदी ऐ।" गऊ दी सघंद ऐ, परमात्मा जानदा, 14 स्टाल एह् लग्गे दे इत्थै, 14। 13 खाद्धे में, जेल्लै में 14वां खान लगा ना, केह्ड़ा? पटैटो टिक्की। तुस यकीन मन्नो, मेरे गलेआ टिक्की निं उतरी ऐ। नेह् च कुत्थै खलोंदी रुट्टी? रुट्टी खलोंदी भला? पराना जमाना ठीक ही भरावा, साढ़े दादे परदादे दा। साफ सुथरी जिंदगी। अज्जकल कुसै पर भरोसा निं करी सकदे। दूर केह् जाना, तुसें इस बडले गल्ल सनाना यार। टीवी च में फिल्म दिक्खा दा हा, केह्ड़ी, मेला, ते ओह्दे च रूपा नच्चा दी। ते में फ्रिज्जै च छड़ा गब्बू गोशा लैन गै गेआ। ते बापस आना ते केह् दिक्खना? टीवी। टीवी उत्थै गै। रूपा गैब होई गेई यार, गुंडे चुक्कियै लेई गे उसी।